कृष्ण भगवान की जय। चैतन्य लक्ष्मण बापू की जय। देखो, खूप काही विषय सुंदर चालरे छ। हाव। आपणे हरिभक्त पारायण पदम महाराज। हाव रे। वोनून नंतर हमारे कपूरचंद महाराज। हा। आणि हमारे कांताबाई। हाव। सुंदर विषय छ। हाव, माछळीरो। सुंदर विषय छ। हाव ने। पण हा। आपण पहिलेच के दिने, कुल प्रमाण शुद्धी, जल प्रमाण मछली, जैसे जिसको गुरु मिला। हा, वशी आळीच बुद्धी। वैसी वसी की बुद्धी। हाव। बाई केरी छ। हाव ने। काई केरी छ? हाव। म आंगळी पकडन वतावूं छू कस। हाव। पण येच राउंडे बोता देर रे बाई, लार कसं पाणी पडगो तो कुण देखेवाळो छ लार? हाव। पाणी पडगो तो आपण तमार घरचं लाय, पण काही ढाब्यान देखेन आयेवाळे छा का आदरवाडी सिल्लोड देखेन आयेवाळे छा? कोनी, कोनी, कोनी। कोनी काही? हाव। ए विठू माऊली तू माऊलीच घेरी रे, विठ्ठल तुझे माय बाप। ए विठू माऊली तू माऊलीच घेरी रे, तुझे माय बाप। विठू माऊली तू माऊलीच घेरी रे, विठ्ठल तुझी माय बाप। ए विठ्ठलेरी सेवा किदी, किदी जनाबाई रे, किदी जनाबाई। हाव। अन वजी मीराबाई भी किदी। हाव। अन हमारे कांताबाई भी किदी। हाव, हाव। राजा रतन सिंगेरी मीराबाई। हाव। अन वरो इतिहास। हाव। खूप काही सुंदर मांडण किदी। वा रे वा। पण हाव। बाई केदिनी शस्त्रदळ चक्रे प। हाव। वोत कतरी तरी पाकळी खुलच कच। वा रे वा। पाकळी। हा। विषय विषयाचा होय गोडू, गोड परमार्थ लागे कडू। वा, वा, वा। भजन step by step चाले तो ओन कच भजन। हाव। म के लागो। हा। कि भा, जना तू कपडा पेरई हमेन। हाव ने। जन हम जको नग्न अवस्थाम हेते ते। हाव। जना कपडा पेरई, जन पाच तत्व कतेती लाई? हाव, हाव। जन वो कच पृथ्वी तत्व काढी देतो तार काही हिय। हाव ने। पण पृथ्वी तत्व तमार कनच छ काही? हाव, कुकाई रे। श्री कनच छ पृथ्वी तत्व? कोनी, कोनी, कोनी। सारी कन छ नी? हाव। पण वो काही लायर भाषा छ काही? हा, हा। पण म के लागो, एक घडी आमदी दिवलो बाई ये। हाव, दिवलोच कोनी समजो रे हाले। पण तू दिवलो कुणसो ऊ भी कोनी। हा, हा। अन वर बादेम के लागो, कुण कतरा छ नारीरो न कतरा छ पुरुषेरो, म्हणजे तू केंडेती उसना लिदी, कतरा लिदी। पण तू कच म आंगळी वतान पण दुसरे राउंडेम वताई। हाव, कशेन वताई दुसरे राउंडेम? कोनी काही? येच राउंडेम दखाड दे रे। मूळ आरंभ करो रचनारो। हा, हा। वोत गुरुदेव जिया दोन पुरो रे। हा, हा। मूळ आरंभ करो रचनारो। गुरुदेव दोन पुरो रे। मूळ आरंभ करो रचनारो। गुरुदेव दोन सारो रे। मूळ आरंभ करो रचनारो। हाव। वोत गुरुदेव दिये तोन पुरो। वा, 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 वा। महाराज। हाव। डायरेक्ट सहस्रदळ चक्र। हा, वनी। वर हेट काहीच छेनी। हा, छेनी। वर हेट छ, छ। काहीच छेनी। हा। पण तोन शस्त्रदळ। वा। हीच आतरीच वात समजगी। हा, वा। हमार कांताबाई के लागी शस्त्रदळ काहीतरी बोले हो। हा, वा। मूळ आरंभ करो रचनारो। मूळ आरंभ करो रचनारो। ए मूळ आरंभ बेटो योगी। वा, वा, हा, हा। खोल खोल कर नाके जोगी। बोल, बोल। कतरा तन जावो वधुरो। मूळ आरंभ करो रचनारो। मूळ आरंभ बेटो योगी। वा, वा। हमार गत काई हेरीच मामा। हाव। एक वेळेस जको छोरा शाळेम गयो। हा नी। अन छोरा शाळेम गयो अन दुसरे दन जको सुट्टी नाकेर र वोन। हाव। दुसरे दन? हाव। सुट्टी नाकेर र। वा, वा। पण जन मास्तर जको ओंडेती काई केताणी नको घर रेगो। हाव। मास्तरेन काई सुट्टी काढून पुचोच कोनी। हाव नी। पुचोच कोनी। अचानक छोरा आणि, हाव, डोकरा दोहीन जको जारे हाटेन। हाव। अन हाटेन जातू जातू आंगेती आवगो मास्तर। हाव, हाव। आंगेती आवगो मास्तर। मास्तर। अन मास्तर आयेर बाद म। हा। जन डोकरा कच दादान, डोकरा कच, तू जको आंग चाल। हाव। तू जको आंग चाल। जन पोतो कच। हाव। कोनी दादा, हा, तू आंग निकळ। हा, म तार लार चालू। म तार लार चालू छु। हाव। जन कहा। हा। कोनी क म आज जे धाटन आई छु क लागो। हाव। शाळा माईती जे सुट्टी कोनी काढो क लागो। हाव नी। तो कहा, म के मेलो छु क लागो, मार दादा मरगो करन म आयो कोनी। हाव। म के मेलो छु? हा। मार दादा मरगो, हाव, करन म शाळाम आयो कोनी। वा, वा। अन तू जर उपतो दिकाय तो मन मास्तर सवार मारे बिना रेनी। असो अधोगतीरो काम छ। हाव। मूळ रचना करो आरंभेरो। वा, वा, वा। वो तो गुरुदेव दिये तोन पुरो। हाव। पेलो बेटो छ मूलाधारे मा। हा, हा। कतरी पाकळी वोन रे रे ना। ओरे गुण गाण रे गायो। पूरो रे। मूळ आरंभ करो रचनारो। देहा बोला पूरो रे। पेलो चक्र छ मूलाधार। वा, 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 वा। शस्त्रदळ तो उच्च छ, आठवेम लागच। हाव। उ कत आवच माचळी। हा। अन डोकळ्या। हाव नी। डोकळ्या। हाव। डोकळ्यान भाव। हाव नी। अन माचळीर भाव। माचळीर छटाकेर अन डोकळ्यार भाव। पावशेर। खायवाळेन जको भाव मालम छ। हाव नी। कोनी काई? पछ तू लावच तोन पकडन। हा। माचळी लावच। हाव। पण उ व्यापारी काई करच, पुरे तार खातरडा उचेर काढच। वा रे वा। माचळी रे। व्यापारी कसेन काढच बाबू, खायवाळे काढच। खायवाळे, वरचा, हाव, खातरडा जको उचेर पूर्ण येती काढच। हाव। वोन कच माचळी, तोन जको खांड खांड करन जको भगोनीम ओंगार नाकच। हाव। ढोकळ्या। वा, वा। ढोकळ्या इच्छ। ढोकळ्या। वरस कच। मूळ आरंभ करो रचनारो। राजा पुरो रे। मूळ आरंभ करो रचनारो। देसा तोना पुरो रे। ए, कतरा रंग लागे तरे वोन। हा, हा। ऋषी मुनी देखे तरे जाण। बोल, बोल। कोण करतार थरे वो नूरो। राजा तोना पुरो रे। मूळ आरंभ करो रचनारो। राजा तोना पुरो रे। वो तर रक्त रंग छ, रंग। कतरा रंग छ? कतरा रंग छ? हा। वो ऋषी मुनी वोत जान देखे छ। अरे वा। वोन पाकळी कतरी छ। हा, हा। ये सुरुवात मूलाधारेती करणू पडत छ। वा, वा, वा। वो मनार बेटी सणगार। अष्टचक्रेरो भेद करन। ऊ जावच कुण सदारो। राजा तोना पुरो रे। मूळ आरंभ करो रचनारो। राजा तोना पुरो रे। ऊ नार बेटी सणगार। सुरुवात होती ती होच। हा। वन नाना रूपेरो लागे सणगार। बोल, बोल। जन काई कच? हाव। वो नारेन। हाव। काई कच? ऊ करच आठ चक्रेरो, ऊ भेदन करच आठ चक्रेरो। वा रे वा। शस्त्रदळ तो खूप परत छ वजी। हाव नी। पच वर बादेम तमारो भ्रमर गुंपा फुटताणीन पच ज्योती लागच। हाव। तो वात योग अभ्यास है। हाव, हाव। अन बाई केरी छ? हा। तमळेन काई कळच कच, वन योगी लागच। हाव। पण तम कुणसे योगन छो? हाव नी। तम कुणसे योगन छो? तम कोनी बेटे कहो माई? हाव नी। तम भी बेटे छो नी? वा, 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 वा। तम भी हमार बरोबर संसारी छो। छो नी, छो नी, छो नी। संसारी छो करन। हाव। एके पे एक बिछाना छ। वा, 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 वा। वोन योगी जर जामणू लागच रे। हा बा। पण योगी वासू जको भार आपणेन जको। हा। कुणसे तरी एक नऊ नऊ काई छ करन कच 10 आखाडारो। वा, वा, वा। जाणू लागच कच। हा बा। अन वन जको, हा, मसानेर मांस खाणू लागच कच। वा, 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 वा। काई करणू लागच? हा बा। योगी बणेन मसानेर मांस खाणू लागच। हा। सोपा छेनी। हाव नी। मूळ आरंभ करो रचना। मूळ आरंभ करो रचना। ए, दुसरो चक्कर हल खल खल। बाबा। वोर नाम काई तर केला। बोल, बोल। उचो थरो कतरा पाकळी। मूळ आरंभ करो रचना। पण दुसरो चक्र छ। हा बा। पण दुसरे चक्रेन पाकळी कतरी छ। वा रे वा। वन रंग कत छ। हाव नी। अन वोर नाम काई छ। हा। वोर नाम हा बा। काई छ। जन हमारे कोईतरी पिलू माऊली महाराज केरीच कर, तमार नाम मालम छेनी महाराज। हा बा। पण पिलू केरीच जन मत तमेन पिलू केरो छु। हा। पिलू केरीच, पिलू नेमका अर्थ काई? हा बा। पिलू म्हणजे हमारो तो बकरी पिलान बी कच। हा, पिलू। अन छिचारू पिलान बी कच। हा। तम के लागे की श्री। हा। श्री लखणू पडच तो श्री गजानंद। वा। अन वो श्रीन कतरा मात्रा छ? हा बा। जे श्री लखच नी वन कतरा मात्रा मा सांग। हो। अन जे श्री लखच नी बाई श्री वन ये लागच हेट। श्री। हा बा। वन जको कतरा मात्रा छ? वा। ऊ मालम छ? हा। कती बी श्री लगावच काई र? हा बा। कती बी लगावच बाई श्री? कती कु काई चाले? कती बी चाले नी, कती वटान, कती भाटा मेल देरो। हा, हा। म्हणजे जोरेती काटा काढेरो। कोनी को, को। ऊ श्री कुणा? स आदो। हा। एक रपार। हा। य। अन उच्चरी लांटी वन श्री। वा, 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 वा। अन ई श्री गणनायका वन स्र। येन श्री वन कतरा मात्रा कच मालम छ? हा बा। छेनी नी? हा। पच मूळ आरंभ होरो तो करणू लागच। वा रे वा। मूळ आरंभ करो रचना रो। मूळ आरंभ करो रचना रो। ए, तिसरो चक्र चवरो फेर। आठ नर बेटे तर घर। अरे वा। आठ नर बेटे तिसरे। हा वा। भेद के वदन वंदुरो। मूळ आरंभ करो रचना रो। पच हानो करतू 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 सप्त चक्र। हा बा। जावछ। हा। अन वत शस्त्र दळ जको सोर जको लागछ। वा, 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 अन वा। ब्रह्मांडेम जावछ। हा बा। बाई, सकोल अभ्यास ही गोदडी मायर अभ्यास छेनी, तमार केणू बरोबर छ। हा बा। पण वत आपण जको मरतेर मास कोनी खावा। वा, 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 वा। आपण काईच तम पहिलीच वात की अगली छोड, बिचली छोड अन बीच में की झकाझोल। हा बा। संत ही वात के लागे म्हणजे काई बीच में? बीच में की म्हणजे काई? हा रे। अगली छोड, पिछली छोड अन बीच में की झकाझोल म्हणजे काई? तो आप के दतुस। संत के नी ऊ, ऊच वात के। हा। पण बिचली म्हणजे काई? हा बा। माईर जे कच ऊ केन कच। हा। कच वरवासू संत कच। वा, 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 वा। मूळ आरंभ करो रचना रो। मूळ आरंभ करो रचना रो। ए, वत लागच ज्योत रे बिंब। वत निकळ आनंद झुंड। बोल, बोल। ज्योतेरो भेटले रो। मूळ आरंभ करो रचना रो। पच बाई ज्योत लगा दिनी। हा बा। अन ज्योत लगायर बाद म, हा, ज्योती तोन दिकागो। हा बा। अन ज्योती दिकायर बाद म। हा। आंग काई? हाव। आंग काई? हा बा। उजळलेली या ज्योती। हा। ठाईची समाप्ती ठाई झाली कैसी? पाणी पीची। हा बा। पाच तत्व, पाच प्रकृती तयार होच। वा, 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 वा। अन वजी तत्वे माईच विलीन होच। हाव नी। पण ज्योत देखेर बाद म काई होच? हा। ए सब एक सरसोन्यार साधू। हा, हा, हा। ए सब एक सरसोन्यार रे, सब एक सरसोन्यार रे साधू। हा। ए सब एक सरसोन्यार रे। सब एक सरसोन्यार साधू। हा। सब एक सरसोन्यार रे। सब एक सरसोन्यार साधू। हावा। ज्योत तोन दकागी गोरांग। ए जो तुम गगना पवन चढ़ावो, ए गुंफा में करो बासा रे। हा, हा। ए गगना बिगड़े, सुषमना बिगड़े। वा, वा, वा। ए कचा जोग जमाया रे। सब सरसोन्यार रे साधू। हा। सब एक सरसोन्यार रे। सब एक सरसोन्यार रे साधू। हा। ए सब एक सरसोन्यार रे। सब अक्षर से न्यारा साधू। हाव। जो तुम गगना पवन चढ़ावे, वा, वा, गुंफा में करो बासा। हाव। सुषमना बगड़े, पवना बिगड़े। हा। कहे जोग तमाशा। हाव। आपणी गत काई हिमेलीच, एखादी भेसीर हेला मर जावच। हाव। भेसीर हेला मर जावच। जळ जावच पण मर जाव 3 दनी, 4 दनी। पण लोक काई करच, भेसीर हेला फेक दच काई? कोनी को, वर चामडो काढच बापू। वर चामडो काढच। अन चामडे भस्का भरच। हाव। अन भस्का भरेर बाद म, हा, वन जको भेसी मुंडाक मेलच। हाव। अन भेसी वर काई करच, वो भेलान देखताणी जको चाटच। चापत चाटच। हाव। अन वो जको पनासे लग जाव, हाव। दूध काढच। वा, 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 वा। जन हमार महाराज के, हाव, की येन सारीन चलायवाळो कुण छ? वा, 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 वा। ई वात होत संत कच। हाव। इतके मेलोच, नहीं था चंदा, नहीं था सूरज, नहीं था नवलख तारे। वा, वा, वा। धरती आकाश दोनों नहीं थे, जब से फिर रे अकेले। अकेले। ई तो आपण तत्व बोल रे छा। हाव नी। पण जे तो काहीच छेनी। हा। चंदा सूरज काई तार पास तत्व बी छेनी कच। हाव। पण तू लाई कती? हाव। ये तो काई छेनी नी। हाव नी। पण तू लाई कती ती? हा। कतीतरी जागा है नी महाराज वरो। कोनी काई? वरस कच, ए सब एक सरसे न्यारा साधू। ए सब एक सरसे न्यारा रे, सब एक सरसे न्यारा रे साधू। ए सब एक सरसे न्यारा रे। ए गगनामध्ये ज्योती झलके। वा भाई वा। ए भाई, मूलाधार चक्रेती। हाव। तू जको एक जगाई नार। हा। वो नार जको छोट छत्र भेट किदी। वा, वा। वन कच कुंडलनी की। हाव। 16 श्रृंगार किदी। हा। वर बाद म। हा। ए जो तुम गगना ज्योती झलके। वा, वा, वा। ए पवन मध्ये रे तार रे। हा, हा, हा। ए बिन सव पाणी निकल गयो तारा। हा, हा, हा। ए निकलो कुणस द्वारा रे। सरसे न्यारा रे साधू। हा। ए सब एक सरसे न्यारा रे। सब एक सरसे न्यारा रे साधू। या जोडी। ए सब एक सरसे न्यारा रे। भाई, हा। म पहिलेच के लागो तो। हा। मुकाबलार बाबतीत पहिलेच केतो। हा, खूप मुकाबला करूचु बाई। वा। खूप सावित्रीबाई हेगी, लीलाबाई हेगी, सारी बाई हेगी। हा वा। पण भजन काई होच? हा। भजन काई होच? हा। वर विद्रूप वेगळावच। हा वा। समाज काई करच, उपरती जको वेगळे ज्ञानेन चलणार। हा वा नी। समाज जको सत्य ज्ञानेन कोनी आरो, म तमेन पहिलेच केतो। काई बोलत। संत सेवालाल महाराजेर वात, ज्ञानेश्वर महाराज, आपले वसंतराव नाईकेर वात। हाव। अन तम अतरा भारी बोलो छो। हाव। जन लोकून फक्त असच वात चटाचुटरी लागच। वा, वा, वा। फक्त मन समाजेन का केणु छ की तमेन का केणु छ? हाव। की तम समाज प्रवर्ती छो। वा, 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 वा। समाजेर वातेन अंधश्रद्धा हेगो, स्त्री शिक्षण हेगो। हाव। शिक्षणेर महत्व काई छ, ई स्त्रीन पटायरो। वा, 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 वा। अंधश्रद्धार वातेम पटायरो। हाव। ई ज्ञान जर तमारे माहित मळगो तो तमार फोटो लगावच बाई। वा, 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 लगावच। हरिभक्त पारायण कांताबाई। हाव। कोनी काई? जो गगनामध्ये ज्योती झलके, पवनमध्ये तारा, वा, वा, विणेस गयो पाणी निकल कुणसे दारा। हाव। जसो चंद्र जको चंद्रबिंब उच, सूर्यबिंबेन छ उच। हाव। अन वर जको पाणी हेट साचच, ओमय जको छेंडी पडच। हाव। अन छेंडी पडेर बाद म, हाव। छेंडी पडेर बाद म पाणी जर आटगो, तो तारा कुणसे द्वारे जावच। हाव। ओर असो संत कच। हा। सब घट साइया, हाव। खाली घट ना कोय। कोय। बल हरी उस घट की, ज्या घट प्रगट होय। हा। जन के मेलेच संत। वा, वा, वा। संत खूप वात के मेलेच। हाव। दया धीरज सौत सचल विचारा, जाके बसत हरी तारे द्वारा। वा रे वा। सो मोकळी वात के दिने। हाव। कोडेम कोनी के, हा। पण वन जको आपण अर्थ उलटो करलाचा। हाव। दया, धीरज, सौत, सचल विचारा, जाके बसत हरी तारे द्वारा। वा, वा, वा। हरी कत बसच? हा। येत हृदय में। हाव। हमार लक्ष्मण बापू केन चलेगो। ई जो ठालो छ, ई ठालो येन भरन रकाड। हाव। ई भरणे माई जर रकाड तो तार कन सद्गुरु तम देव बन सको। वा, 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 वा। पच ई वात ज्योती लगेर बाद म, ई योग अभ्यासेर छ, हाव। ई समाधी लागच, हा। समाधी नाही सावच, वा। बिगडच आणि बणच, वरासु सच्चा जो सद्गुरु के पहिले आपण महाराज की जो चलावच ये देहेन, हाव। कोण चालवित या सकळ देहासी, करुणा करुता म्हणिती त्यासी, देह कुटीस्त बोलिला, देह कुटीस्त बोलच। हाव। वरासु महाराज बाईन टेम देणे। हा, हाव। वरासु आपणी भजन रूपी सेवा मार वाणीती केरी, बोबडी वाणीती केरी, मन दुखो हो। बोलेन खूप छ। हाव। खूप काही बोले आपण क्या कीच। पण सच्चे ज्ञान क्या है जगत में? हाव। तमारो जो धर्म छ, तमारो जो छ, जायेर बाद म तमेन जे स्वार्थ करेर छ, हाव। परमार्थ करेर छ। वा। तम जर कमीत कमी नाही जर की तो तमी तमार ते 10 बाई जर 10 शिक्षण शिकली ती, हाव। बालविवाह प्रथा, बालविवाह जर बंदी प्रदत्त कर दिनी, वा, वा, तो तमारो जको जन्मेरो सार्थकच हे जाव, तमार कांताबाई फोटो लाग जाव। वा, वा, वा। ई वात म पहिले केरो। हाव। मन उद्देश काई केर छी ता दुसरो। हा, हा। बरोबर असो, हाव। ईच देह कुटीस्त बोलिला। वा, वा। अतरा बोलतो हे बापून आपण भावपूर्ण श्रद्धांजली, आपण भजन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतानी म इथंच थांबूचू। जय सेवालाल। जय।